संगवारी हो, आज सवेरे सवेरे मैं हा अभी सो के उठे हूँ और उठे के बाद फ्रेश होके छत में आत हूँ। यहाँ के नज़ारा एकदम देखते बनत हे, इतना सुंदर लगत हे कि पूछो मत। मैं कही हूँ कि व्लॉग के शुरुआत कर ही देत हूँ ऐसे कहिके। चारों तरफ कोहरा ही कोहरा हे, देख सकत हो आप मन हा। अउ ऐसे नहीं है कि एकदम ज़्यादा सुबेरे हे, अभी कम से कम 7 बज गए हे, फिर भी कोहरा ला देख सकत हो आप मन हा, कुछ भी नहीं दिखत हे, तरिया वरिया देखो कोहरा के कारण। बहुत ही प्यारा से नज़ारा है, बहुत ही सुंदर लगथे ऐसे दृश्य ह मोला तो। अउ अब तो मैं हा रोज के आहूँ काबर कि ऐसे हो जाथे ना, बस रूम में रहे रहा और ठंडी है ऐसे कहिके, अउ बस रूम में मतलब चाय वाय पियो, ऐसे सब चीज़ होथे। त छत में आ गए, थोड़ा देखे में बहुत ज़्यादा अच्छा लगत हे। ये देखो आप मन सब जगह ला, है ना, बहुत प्यारा आप मन ला भी लगत ना आज के नज़ारा ह। त आज के व्लॉग जो है सवेरे सवेरे से ही चालू हो गए हे और सवेरे के अतना सुंदर मौसम आप मन ला मैं दिखा दूँ। वैसे तो सब कोती ऐसने ही बढ़िया ही सुंदर नज़ारा हवय, है ना। अब आप मन ला तरिया कोती दिखा दूँ, ये देखो, कुछ दिखत आप मन ला? पानी वानी ही नहीं दिखत ना। बहुत प्यारा नज़ारा है। त आज तो मोर दिन बन गए बढ़िया लागत है। चलो फिर मैं थोड़ा टहलत हूँ, आप मन हा नज़ारा के जो है मजा लेवव, है ना। फिर चाय बनाबो, चाय पीबो संगे मा। लइका मन अभी सोए, काव्या के पापा उठ के टहले ल चल दे हे बाहर मा चौक कोती। त चलो फिर। त संगवारी हो, सबेरे सबेरे चाय वाय पिए के बाद म मैं लग गे हूँ साग सुधारे बर। अउ आज मैं नाश्ता नहीं बनाऊँ, सीधा सीधा खाना ही बनाहूँ। त एकरा देख सकत हो आप मन ह, मैं ह नवलगोल ला छिल के काट ले हूँ, सेमी ला भी काटत हूँ। आज मिक्स साग बनही, बटरा भी एम डलाही, आलू भी डलाही, अउ भांटा तो नहीं हे, नहीं तो भांटा भी मैं ह डाल देत हूँ। भांटा से बहुत बढ़िया स्वाद आथे संगवारी हो नवलगोल म। त चलो, मैं ह बढ़िया से साग सुधार देत हूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलत हूँ। त एकरा बटरा ला भी मैं ह छील लूहूँ। अउ एकर आप मन ह देख सकथव, सोनम ह लगे हे पोछा म। देखव, त ऐसे ही रहिथे संगवारी हो एकर, त कोई भी पोछा करही ना, त जरूर से आके जेन हे एहा पोछा करे बर लग जही। त एकर ला तो मेहा आखिरी म करथों, काबर कि एकर मोला काम रहिथे, है ना, हॉल अउ एला। तब देखव, एहा कहाथे कि महूँ पोछा करहूँ, अइसे कहिके यहू ह लगे हवे पोछा के काम म। कोई भी पोछा करही ना, त जरूर से एहा छोटे वाला ला धर के आ जही अउ पोछा करे बर लग जथे। त ए टूट गे संगवारी हो, बड़े वाला रिहिस तेहा, उही हरय, त एकर बर बढ़िया बनथे। उही ह बस उही म लगे रहिथे। काव्या अउ श्रेयांश का करत हे, आप मन ला आगे देखे बर मिलही। तेकर बाद वहू मन दोनों कोई आगे रिहिसे कि नहीं, हमन करबो, अइसे कहिके। त ले तहू मन करो, अइसे कहिके मेहा छोड़ दे रहूँ संगवारी हो। त चलो फिर मैं पहले साग वाग सुधार लेथंव, फिर आप मन से मिलथंव, है ना। एकरा देख सकथो संगवारी हो, आप मन ला भी दिखात हव नजदीक से एकर काम ला। अउ काव्या अउ बाबू देखत हे टीवी, आप मन ला आगे देहे मेहा दिखात हव, है ना। त ये देखव, काव्या अउ बाबू ह टीवी देखत हे। अउ अइसे नहीं के नाश्ता नहीं बनाओ, नाश्ता हमर मन बर नहीं बनाओ, लइका मन बर मैं नाश्ता बना डरे हव। लइका मन नाश्ता जे कर डरे हे, मैगी बनाए रहूँ मैं तीनों कोई बर, त तीनों कोई मैगी खा डरे हे। त देखो, ये मन ह बढ़िया से कार्टून म लगे हे। अउ अभी बंद रहिसे टीवी, है ना, त बस अभी रिचार्ज करवाहूँ संगवारी हो। त चलो, मैं आप मन से मिलता हूँ खाना पीना बनाए के बाद। ये आय संझा कन के बेरा संगवारी हो। संझा कन हमन ह जाबो बाजार, त बाबू ह एकरा आ गे हवय। कथे कि चलो दादी घर जाबो, अइसे कहिके मोना बुआ ला कहिबो कि त मोना ह तो नइ हे संगवारी हो, अभी गाँव गे हवय। त संगवारी हो, अभी बजत हे सांझ कन के 4:30 के आसपास, हमन जात हन बाजार। त चलो आपो मन ह, अउ देखथव बाजार के व्यू तो आप मन ला बहुत करात हव, शायद ही करा पाहूँ, है ना। त चलो फिर। त देखो संगवारी हो, एकरा हमन ह आ गे हन बाजार, अउ बाजार म ले लेथन बढ़िया से साग भाजी। त मैं ह मेन रेसिपी बर ही देखे बर आत हव कि का का चीज आए हे। जैसे कि भाजी वाजी आए हे ना, त काव्या के पापा ल अगर बोलबे लेके आए बर, त ओह सिर्फ एक जगह खड़ा होके ही लेना पसंद करथे। जगह जगह जैसे कि घूम के देख के ऐसे लेना ओला पसंद नहीं आए, कंझट आथे, तेकर सेती मैं ही आ जाथव। त चलो संगवारी हो, ले दे के जाथन घर, फिर आप मन से मिलथव, है ना। त एकरा बढ़िया बढ़िया जे भाजी पाला आए हे, मैं आप मन ला दिखाथव का का मैं लेके आ हूँ। त संगवारी हो, हमन आ गे हन बाजार ला, अउ हमन लेके आहन खस्ता समोसा। त लइका मन ला मेहा प्लेट म लगा के दे दे हूँ, ए मन ह खा लेथे। ओकर बाद सब्जी ला निकालबो, अउ का का लाहूँ आप मन ला मेहा दिखाहूँ। वैसे साग भाजी रखा हे, कुछ कुछ ही लेके आहूँ, है ना, कुछ कुछ में बहुत कुछ हो जाथे मोर सन। तो पता नहीं, जाथों तहन सब कोई कहिथे कि थोड़ा लहूँ कहिके आथस, अउ देख के देख कन ले लेथस, रेसिपी बर रेसिपी बर कहिके बड़े कन लेवा जाथे मोर सन, है ना। अउ वैसे रखाए भी रहिथे घर में बड़े कन। त चलो फिर एला खा लेथन, अउ ओकर बाद फिर मिलथों आप मन से। त ए करा मेहा लइका मन बर लेके आहूँ खस्ता समोसा, देख सकथव आप मन ह। त खस्ता अउ समोसा लइका मन बर अउ चटनी लेके आहूँ संगवारी हो, लइका मन ला ए करा खान देथों, मेहा रख दे हूँ। अब मेहा एती साग भाजी ला निकाले बर जात हूँ। त ए करा मेहा बहुत सारा साग भाजी जे लेके नइ आहूँ, मतलब आलू प्याज बहुत ज़्यादा ले हूँ, काबर कि फ्रिज में पहिली से बहुत सारा साग भाजी रखा हे, नवलगोल, भांटा अउ 1-1.5 किलो बटरा, ये सब चीज़ रखा हे। त मैं अभी ये सब चीज़ लेके आहूँ। एकर अलावा मैं लेके आहूँ गाजर अउ फूलगोभी, जो साइड में रखा हे, अभी मैं ह लेके करा आहूँ। त देखो संगवारी हो, आलू अउ प्याज मोला ज़्यादा लगथे, त मैं वो सब चीज़ ला जे हे ज़्यादा लेके आ गे हूँ। अउ भांटा ला कमे लेके आहूँ, काबर कि भांटा तो खाए नहीं, काबर के पापा भी नहीं खाए भांटा ला। तब खट्टा में बनाना है इसे कहिके, अउ मूली उली भी रखा है, तेकर सेती अतका कन लेके आहूँ मैं। कुंदरू लेके आहूँ, प्याज भाजी, मेथी, मेथी तो भाई जरूरत पड़थे, है ना। अउ लहसुन तो रहिस हे, फिर भी मैं ह लहसुन आधा किलो लेके आ गे हूँ। त चलो फिर ये सब चीज़ ला मैं अलग कर देथों। ओकर बाद फिर आज मैं ह का बनाहूँ, पालक अउ आलू के साग बनाहूँ। त पालक पहिली से ही रखा है, जैसे कि मैं आप मन ला बताया हूँ, मोर कर सब्जी बहुत सारा फ्रिज में रखा है। ओकर बाद भी मैं ह लेके आ जाथों। अउ वैसे रहिथे ना कि आज बाजार है त चलो देख के आ जाथन का का है, ओकर बाद फिर ले ही लेथों, वैसे रहिथे। तब टमाटर भी रखा है, आप मन ला दिखत होही कि टमाटर मैं नहीं ले हूँ। तब भैया आ रहिस हे त 3-4 किलो, 4 किलो मैं टमाटर ले डरे हूँ, तो 4 किलो टमाटर जे फ्रिज में रखा है। तेकर सेती मोर का रहिथे संगवारी हो, अगर भैया आथे ना सब्जी वाले के, जो पहचान के घर में आके ही दे देथे, त 3-4 किलो मैं ह एक ही बार में ले लेथों। त ओह फिर चल देथे एक सप्ताह तक के, एक सप्ताह नहीं पूरे त फिर बीच में वो आ जाथे, तब ले लेथों, वैसे रहिथे। त एकरा फ्रिज में जैसे कि आप मन ला दिखत होही, साग भाजी बहुत सारा रखा हवय, अउ बटरा भी रखा है। देखो, मैं आप मन ला दिखात रहूँ कि एकरा पालक भी रखा है कहिके। त आज पालक के साग ला बना देबो, काबर पालक ह पहिली के हरे, 1-2 दिन पहिली के हरे, त एला भी मैं ह बना दूहूँ, अउ बाकी प्याज भाजी ला मैं ह रख दूहूँ। त आप मन पूछथो ना कि दीदी ते फ्रिज में साग भाजी ल कइसे रखथस, त देख सकथो बहुत ही पुराना जो फ्रिज है संगवारी हो, हमर घर वैसे दो ठन फ्रिज है, आप मन ल पता है। त एमे में ह किचन में ए सब सामान रहिथे, त एकरा आप मन ह देख सकथो, अउ वाले में दूध दूध भी रखथे। त एकरा देख सकथो आप मन ह, मैं साग भाजी ला बढ़िया से रख देथों, वैसे टोकरी टोकरी में ही रख देथों, टमाटर वमाटर सब चीज ला इही म। अउ चलो फिर, है ना, ये देखो गोभी अउ गाजर, एला भी मेहा अभी लेके आहूँ, त गोभी अउ गाजर ला भी मेहा फ्रिज म डाल देथों। ओकर बाद फिर पालक ला साफ कर देबो अउ बढ़िया एकर साग बना के तैयार करहूँ मेहा। त पूरा रेसिपी तो मैं नहीं दे पाहूँ, अइसे लगत हवे, काबर कि समय भी बहुत ज़्यादा हो गे अउ खाना बर फिर चिल्लाना चालू हो जाथे। मतलब अगर वीडियो करत करत खाना बनाबे ना संगवारी हो, त समय बहुत ज़्यादा लगथे। अउ वैसे बनाना है, मतलब जल्दी जल्दी से हो जाथे। अउ वीडियो अगर करना है त फिर कैमरा सेट कर, फिर ये कर, बहुत सारा अइसे काम हो जाथे। अउ मतलब हर चीज ला ठीक से दिखाए ल पड़थे, है ना, अइसे हो जाथे। आप मन समझ सकथव मैं का बोलना चाहत हूँ तेला। त आज मैं बनाहूँ आलू अउ पालक के साग अउ दाल फ्राई। त एकर दाल फ्राई अउ साग ला काव्या ह मिला दे हे, पालक अउ आलू ला, अउ दाल ला मिक्स कर दे हवे। त चलो एमन ला खान देथन। अउ एकरा मेहा पहिली काव्या ल दे दे हूँ, अउ श्रेयांश अउ सोनम ह अभी नहीं हे, ओकरो मन बर जे निकाल के ला दूहूँ, ओमन आही तहन। अभी ओमन ह खेलत हवे, त एह भूख लगत मम्मी के किहिस, त एल मैं जल्दी से निकाल के दे दे हूँ। अउ मौसम खराब है, अउ ये खावत है चटनी। देखव आप मन ह, आमा के चटनी जो मेहा धरे रहे हूँ ना अभी तक के, बहुत बढ़िया है, एक बूंद भी ओमे मतलब फफूंद वफूंद कुछ भी नहीं, खराब वराब नहीं होही संगवारी, बहुत बढ़िया जे बन के तैयार है। अउ शायद आप मन ला एकर रेसिपी मैं डाले हूँ, आप मन देख भी सकथो जाके। अउ जरूर से ए साल आप मन ए तरीका से बनाहू। त कपड़ा लत्ता सब एती तेती रखा है, मोड़ ओड़ देथों संगवारी हो। त चलो ये व्लॉग होथे इही करा खतम, मिलथों आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग। तब तक बर मोला देव विदा, नमस्कार।